मालबाजार शहर में कोरोना कर परिस्थिति भयंकर हो जाते। आज शहर में लगभग 21 जन कोरोना से संक्रमित हो। मालबाजार म्युनिसिपालिटी स्वास्थ्य विभाग कोऑर्डिनेटर सुपोतिन दास गो जनालय कि 21 दिन में 65 जन कोरोना से पीड़ित हो हैं। इकर में पुरुष, महिला, शिशु भी शामिल हैं। बीते 7 अप्रैल के आर्टिफिशियल जांच में आज 13 जन कर शरीर में कोविड पावल गेलक। एकरे साथ ही रैपिड एंटीजन जांच में और 8 जन कर शरीर में कोविड पावल गेलक। एखन तक माल शहर में लगभग 11 जन कर मृत्यु कोविड से हो चुकी है।